ए दीदी जल्दी तैयार हो बिना जी क्या करते हैं जी? अब यहाँ के बोलते ना कि लगता खाली बाल झाड़ा में नूर लगाइले बानी। का हो जल्दी तैयार हो चली ना क्या करते हैं मेरे दीदी? अब जब तो निकल एकदम आईने से अपन बना ले भैया के तभी खुलल नहीं खे। हाँ ये तो हाथ में अखिए बन कइले रहेली बन कइले रहा। वो सब सारे जन तो हम ना सजावे। दादा पहले आना का दा। अरे दा ना हमारे आना का अपन मरद सुनाई किनवा के। मैं सच ए हो तू नीचे न्यूज के वाला लहंगा पहनू जा तू कौन लहंगा ले हाँ मार लाला का बटे तावा तू हम जन गोल्डन कलर के बाऊ हमारे ठीक बा हम लाला का ले लेना कैमरा में नु बढ़िया आवेला फोटो वोटो ना आवेला संगीत कैमरा में का जोड़त बटे के सब को दिखावे के बटे ऐसे सब बात कर ले जाई बात आ मौगे छेकवा चढ़ी त ओनिया से आई ना हो कैमरा बा तबे नु फोटो के खच खच खींचियस हां जाई जेवाई खच खच तबे देखे से तो कैसा ना बढ़िया लइका का मामी नीक बाड़ी जा हां जाए हां जाए तो ठीक बाटे हो कने ना हमनियो के सबक लाग रही कि जाके आ इमली घोटैती जा। हां ये दीदी ठीक है कहता नहीं चलो जा चल मेकअप ठीक से मना कर ली। हां आ हे जे लिपस्टिक का हिंच के लगा लेने बड़ मोगी बा लग गइल हो जी को देता है ठीक बना हो। हां ठीक लगता है पहले ना मतलब वो से पसंद करिए यार से करा के हो तो तोहरा के कहत है हां बाप पता ना जी हट कहत है बढ़िया के दादा में ई अखिलेश बता और बिगड़ा है देखिए वैसे वैसे बात करता है न आ हो कन्या ओइ हसन तो गाड़ी कौन गई बुझा हां रौरा तुम्हारा खूब गीत गाई तो रौरा बताई हमन तक लूरो नहीं खे को पैसा के आ जल्दी चलेंगे बासा छूट जाई कौन गीत गाता तू कौन गीत जन बुझाई रहुआ गाइन तो हमनी के गाओ जी ये तो और झारखंड भर के मेरा कुछ बुझेबे ना करला त का पूछे तनी जी कौन गाँव झारखंड हमर खंड होले ना जी के कोने तो सिखाने तबे ना सिखल अरे री तन की गा के सुनाई जी सिखा दी तबे ना गाओ जी जी गाना तो आओ जी कर दी तो करे सन की मुंह चलाओ तो है ना गीतिए गवाला कौन हो कन्या ई लिखल बा बी लिखल बा तोहरा दीदिया के जोड़ा बातार लिखल बा तनिता के द देवलिया पोका लिखल बा तनिता के द तवार लिखल बा सोमार लिखल बा हाय मनोज के दीदिया के जोड़ा भातार लिखल बा तनिता के द देवलिया पोका लिखल बा तनिता के द आतावार लिखल बा सोमार लिखल बा हाय अभिषेक के दीदिया के जोड़ा भातार लिखल बा तनिता के द देवलिया पोका लिखल बा तनिता के द देवलिया ओकरा से ना हुई ना तो जोना के नाम ना पता रहेला तो लाल पियर सूट कुर्ता पहनले रहसन तो कनी के तनिता के द देवलिया पोका लिखल बा तनिता के द हौ ललका सटवा वाला तनिता के द चश्मा वाला तनिता के द देवलिया पोका लिखल बा तनिता के द ई सब ना गवाल ई हो नहीं खुशी खले चलो जल्दी हां नहीं हो गइल हो हां चलिए हो गइल बा के आ मेकअप के सामान ले लम जा पूरा पला ना एक बार लावा वो दादा देखी के पर सुना गई आई मेरा ना हम कबे से कहतानी कि देखा जा जल्दी तैयार हो जा जल्दी तैयार हो जा के हजे दे हेलो ठीक बा उतार के फोन कर के हो जी पूनम रही अच्छा हम क्या होता है जी का हां त कहले कि चौका पे उतार के फोन करती त कहले ठीक बाटे हम आवते एक कले अपन अच्छे समय ले ले में आ जतई दे दाना हो छोड़ के बस कर दो आ वो जी रोवे लगा ले आ हम कैसे लगाते जी हम लगा लेंगे
कैसे लगते हैं हम कैसे लगत नहीं आ हम ठीक लगत है ना हम तो ठीक बस लगते ठीक हैं लगता। आ चल ठीक लगत चलो चल एक एक बार से हाथ में ले ली पक ई छोड़ दे ई कहेंगे हाँ। तो छोरवा टेम्पो में धरेबे ना कोई अच्छा ठीक है मोबाइल बा चल एक कोने का हम में लेते हो अपन मार दावला हां पहन चल ये चसवा बा हो सो जमो देख ये ता को में कचर मारो भाई चल मर्द हंसी का बात बा ना जी चपला फैमिली से अपन हां दुआरे बा बाहर के चल के बोन करेंगे जी आवा हो पाने चली ना जल्दी आने तो टेम्पो चालू हो जाए हां ये तो बड़ा हीरोइन भी लगा आपको बड़ा हीरो सिखा नहीं लगे चल आओ चल जब भी हम चल मोर काटी ना खबर हो में का हम चालू कर सो के चलाओ खाना टेम्पो ला हां नहीं चुड़वा चुड़िया बढ़िया से ले ना हो जानो हां जी ठीक बा आ गीतिया में दे दिया हो पाने आवा ना धनी भाई ठीक बा नमस्ते प्रणाम हमनी मोहमाया जी नमस्कार प्रणाम खुशी नमस्ते प्रणाम हमारे पुष्पा से वीडियो बनाए कि यही संदेश रहे देखनी है कि हमने के ननद के बेटे के छेका रहे तो ये छेका में कितना हमने के ससुर के जाते हैं जा और अपना से हमने के केहू के बीस न लगावत रह जा अपने के हमने के बीस लगावत रह जा केहू के समझत रह जा कि हमने से कम बा मगर ऐसे ना करे के चाहिए जैसे हमने के करत रह जा और सिंपल ही जाए के चाहिए कि केहू देखे ता कहे कि लड़की के लड़का के मामा मामी हाँ जा। चलिए एक साथ लेते हैं जब अगला वीडियो में फिर से मिल जाए। यदि वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम यदि हमने के चैनल पर नया हो तो प्लीज हमने के अपन चैनल बाटे भोजपुरिया भजियो करे के दिल से सब्सक्राइब सबसे पहले हमने वीडियो लास्ट में कहीं जा बाय बाय।